अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। खातिर गईली नया साल में है दत्त के निशानी लेके अली अपना गाल में। मनाबे खातिर गईली नया साल में है दत्त के निशानी लेके अली नया साल में। केहू माने नहीं बतिया है समझे माँ जाकबाली, केहू माने नहीं बतिया है समझे माँ जाकबाली। नया साल में धरैली फराक वाली, चुमा देत में धरैली फराक वाली। नया साल में धरैली फराक वाली। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। फोन के ममहर से पिकनिक मनाबे खातिर चलल जब घर से, लइका बोलैले फोन के ममहर से। रहे यार के दिहल पहनले रहे यार के दिहल पहनले कानवाली। नया साल में धरैली फराक वाली, चुमा देत में धरैली फराक वाली। नया साल में धरैली फराक वाली। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। बिया नया साल के तोरल रिकॉर्ड हो, रसिया धर्मेंद्र राजू बाटे करियर हो। बिया नया साल के धर्मेंद्र गौरव बाटे करियर हो। रोहित भोजपुरिया देखल है लीला रात वाली, रोहित भोजपुरिया देखल लीला रात वाली। नया साल में धरैली फराक वाली, चुमा देत में धरैली फराक वाली। नया साल में धरैली फराक वाली। पिकनिक मनाबे खातिर गईली नया साल में है दत्त के निशानी लेके अली नया साल में। केहू माने नहीं बतिया है समझे माँ जाकबाली, केहू माने नहीं बतिया है समझे माँ जाकबाली। नया साल में धरैली फराक वाली।